एक्सक्यूज मी, ये ड्रेस में रहुआ काफी स्मार्ट लगे था। कंडीशन नंबर 2। ओके। नीचे उतरा। घर पर ही जात बाड़ा ना, एक ही घर में रहे नी। रहुआ नीचे, हम ऊपर। ड्रॉप कर दी ना प्लीज। हाँ, चुपचाप उतरा। हमरा के रहुआ पर भरोसा बा, अगर रहुआ के भी बा तो हमके छोड़ दो। एकरा से पहले कहूँ लड़की के अपने बाइक पर घुमावले बाड़ा का? ई का इतना तेज काहे चलावल दाड़ा? हम समझ गईली ई का करत हड़ू कि हम तो राकेट कस के पकड़ सके नहीं हम। ए ट्रक ट्रक! भैया वो इंडस्ट्रीज से रेट नहीं खेजे मत। वो 50 लाख देवे खातिर रो रहल बा। शायद पुलिस के बता दी। एकरा से पहले वो कुछ करे, ओकर लड़का के उठा। सर यस, जे लड़का के अपहरण कैले बा वहाँ से ही सीडी आइल बा। देखावा। बढ़ल जाता हमार हार्ट बीट बीट। हो चल अब हम ऐसे बन खा के कहा हमके म्यूजिक बहुत पसंद बा और जयराम के सॉन्ग्स तो हमके बहुत पसंद बा। हमरा के यहाँ पर अकेला छोड़ दा, तू यहाँ से जा। हमार कंडीशन नंबर तोहरा के समझ ना आइल, जा। चाची एको सहायता चाहिए। कैसन सहायता? आज हमार घर खाना खाए आवे के बा। काहे बेटी? काहे कि हम खाना बनावे वाली हई। अरे का चाहे लो? अरे ऐसन बात नहीं के चाची, अपन बेटा के भी साथ लेके आई हैं। अच्छा त हमार घर के बहू बनल चाहे लो? ना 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 ना, रघुआ बस अपन बेटा के लेके तो आई। घर वाला इंतजार करत बा और किरायादार के न्योता देहल जात बा। ई बात बा, देखत पानी। संध्या आज का स्पेशल बनेबो? हम जवन कुछ बनाई सब स्पेशल रही। एमे स्पेशल का बा? हाँ, ई तेल स्पेशल बा। अगर एमे खाना बनाए तो ई खाना खा के हमार प्रेमी खुश हो जाए। संध्या खाना बन गईल? कुछ तो बोलत आनी हम। का हई? हाँ, माई के बतावा जादू। कैसन जादू? यदि एमे खाना बनाए तो हमार प्रेमी के दिमाग तुरंत काम करे लगी। यही है जादू। एक मिनट, ई राउर इकलौता बेटा बनन का? हाँ काहे? इनका से अकेले में बात करे के बा। रउआ भीतर जाई। जाई माई। डराई मत, हम कुछ ना करब। जाई। यहाँ का है बड़ा? खाना खाए। पॉकेट में खाना मिले तो कहीं भी चल जीबा का? हाँ जाइब। यानी खाए खातिर कहीं भी चल जीबा है? जाइब। शर्म नहीं क्या आवत? नहीं। बात करत बानी तो आगे काहे बढ़त बड़ा? बस ऐसे ही। मतलब जइबे करबा ना? हाँ। रास्ता ना रही तब? देखो ही रास्ते ना। हाँ। मजाक करत बड़ा।
बात तो ठीके करेला लेकिन बात सुनेला काहे ना? देखो हम ऐसे ही हैं। अगर हम ना जाए दी तब मार दे। ओहो तो फिर जा ना भाई। भैया अब का भइल? पेट भर खाना खा के आइया। मालूम बात है जो यहाँ से। ठीक बा एकरा काबू के लिए बड़ा मुश्किल बा भाई। खाना बहुत अच्छा रहा, धन्यवाद। हमके ऐसा नहीं कोई चाहिए जे हमार बनाए खाने की तारीफ करे। कंडीशन नंबर 7 ओके। संध्या रहुआ संध्या बानी का? हाँ। रहुआ खातिर रिसेप्शनिस्ट के जॉब आइल बा, एकरा पे दस्तखत कर दी। पापा हाँ, काबिल हमरा के बेटी। नर्स की नौकरी मिल गई। दिखावा संध्या ये हॉस्पिटल में हमने आवेदन ना के लिए रहनी जा। संध्या के नौकरी खोजे के खातिर हम ही नायक से कहले रहली। हाँ। एमे धन्यवाद के का जरूरत बा साहब। एगो बड़ा अस्पताल में हमार संध्या के नौकरी लाग गइल बा। इस सब रौरे वजह से भइल बा। वो डॉक्टर से हमार जान पहचान रहा, यही से हो गई। कौनो सहायता करे वाला। कंडीशन नंबर 8 ओके। एगो लड़की के अच्छा नौकरी और अच्छा लड़का मिलल बहुत मुश्किल बा। तोरा वजह से हमरे संध्या के अच्छा नौकरी मिल गई, बहुत अच्छा भइल। एगो बात और बा, हमरे यहाँ काम करे वाले गुरु के बेटी के बियाह बा, वो तुहे कार्ड देवे आइल बाने। रउआ के हमारी बेटी के ब्याह में आवे के पड़ी। जरूर आई। हम जानता नहीं हमार सब कंडीशन में रउआ फिट बाड़ा, पर का हम रउआ के पसंद बानी? विश यू ऑल द बेस्ट। अच्छा हम चलते हैं। प्यार चाहिए प्यार। हाय मीना, कैसन बाड़ू? हम ठीक बानी दीदी, रउआ कैसे बानी? मीना का भइल दीदी? लंदन इंटेलिजेंट पुलिस से एगो सूचना मिलल बा कि कुछ खतरनाक आतंकवादी भारत के अमीर घराना के बच्चन के अपहरण करे के योजना बनावता। उ लिस्ट में आपन परिवार के भी नाम बा। हमार प्रिया के? चाहे जितना भी खर्चा हो जाए, तू जल्दी से प्रिया के सुरक्षा के इंतजाम करा। ये बात हमरा पहले ही से ही पता रहे। पता रहल? तो फिर रउआ हमके काहे न बतवली? प्रिया के साथे इतना लोग बाड़े, हमनी के होकर तोकरा किडनैप के करी? ई बात के हम सब हल्का में ना ले सकेनी। दीदी जैसन कहले बाड़ी, प्रिया खातिर एगो बॉडीगार्ड लगा दे। प्रिया के सुरक्षा के बहुत जरूरत बा साहब। ओ हमार डीएम शाह बाड़े ना, उनकरे के बोल के दुगो सिपाही के इंतजाम करवा दा। अंकल के रिटायर भइल 2 साल हो गइल। डीएम साहब अभी शहर में नहीं खन, उनका आवे तो डिसाइड कर तब जाई। तक तो मीना, तू पहले ड्राइवर के घरे शादी में जाके आ जा। जब ले तू अबू सब तैयारी करवा दे।